ओ देखो परमान जी, कांई बात बणी है। अच्छा। के पुराणे समय रे मांयने सिर साटे तो राज मिलतो ही हो। मिलतो सा। क्योंकि आगलो युद्ध करन रण में जूझिया बिना राज माथे अधिकार प्राप्त वेतो को नहीं। पण एकर एड़ो मामलो बणियो, एक बाटकी खीर रे हाटे राज जातो रियो। अरे सा। तो एक बाटकी खीर रे हाटे राज कीकर गमायो राजा? अच्छा। और कीकर दुश्मन कब्जो करियो है? हाँ, बताओ जरा ठा पड़े सा। तो आज री बात रो मेन शीर्षक यो ही है कि भाई खीर हाटे राज। राज। तो आपणे खूब पुराणा जमाना री बात है परमान जी। अरे। और कवि लोग कियो कि भाई कीड़ी ने कण। अरे। अर हाथी ने मण। अरे। एन राजा ने भाई राज। अर कोढ़िया ने आवे खाज। खाज। राजा वे बे तो राज बिना हकरा लागे को नहीं। जणा के भाई राजा ने चाहिजे राज और कोढ़िया ने चाहिजे खाज। खाज। एन परणिया ने जोईजे रात आपणे को, अर टाबरां ने जोईजे बात। बात। परणिया पतिया वे बे रात रा राजी। अच्छा। टाबर वे जको बे बात तू राजी। बात तू राजी। खने बैठा न टाबरां ने बढ़िया बात में बिलमावां जणा राजी हो या। जावे। जणा के भाई परणिया ने रात न टाबरां ने बात। बात। अरे जिणरो मन अरे जिमी धारे। धारे। जेड़ो व्यक्ति रो मन वे ही नी। हाँ। वो बिणे हिसाब हुई धारी। धारी सा। आगले रे बाबन तो की वेन बिने का फलाणी चीज ले ले, वो थोड़ी ले। को लेवे सा, बाबू ने टेंशन लड़जी। हाँ, जेड़ी मन में भावन वे ही नी। हाँ। जिमी बडेरा कियो लिया करे है। अरे सा। के जिणरो मन ज्यों ही धारे। धारे। अरे साईड़ा रो सगळा रे सारे। सारे। साई है नी? हाँ। परमात्मा भगवान। अच्छा। उणो है जको हगळा ने हारो जोईजे। जोईजे सा। भगवान नो हारो वे परमान जी, जणा सगळी बातां ही भली वे। ठाठ वे सा। अर भगवान हाथ खांच लिया वे नी। हाँ। तो पछे मिनख रे कठी की कारी लागे को नहीं। जणा कवि लोग कियो। अरे सा। के और तो सभी बिरचे। बिरचे। पूरी दुनिया बिरच जा नी तो आदमी ने की फर्क नी पड़े। नी पड़े सा। और तो सब बिरचे रे तू मत बिरची मैं। मैं। के तो बिरच्या भूपत डिगे रे सजन बतावे छेह। छेह। काळ पड़गो वे नी जणा केड़ो ही आपणो सजन वे नी, बो ही छेह दे देवे। दे दे सा। अर बड़ा बड़ा भूपत राजा वे जकां रा राज ही डिग जावे। तो जिण समय में परमान जी कांई बात बणी है। बणी है सा। के भाई राम जी हगळा ने भला दिन देवे, एक बहुत बड़ो राजा हो। अरे। तो राजा रे कांई एक बीमारी लागोड़ी। अरे सा। केड़ी बीमारी लागोड़ी परमान जी? अच्छा। के राजा रे एक अपच री बीमारी लागोड़ी। अपच री बीमारी। अपच री बीमारी, अपच किने के कोई खाणो पीणो करे नी। हाँ। राजा रे पचे नी। पचे नी। हमेशा पेट धाम धूम होयोड़ो रेवे। अरे। अरे गैस बणियोड़ो रेवे। अरे। अर आपणे को बठे राजघराणा में तो थाने ठा रोज भांत भांत रा अपटऊ चीजां बणती ही। बणती सा, नई नई। हाँ सा, नौकर चाकर राजा ने राणी ने खुश राखणे वास्ते 32 सारणा 33 भोजन बणावता। अरे। हमें खावणे पीवणे तरह तरह रा भोजन, पण जीमे कुण? अरे सा। राजा ने तो देखते ही उबका आवे। आवे है। अरे परजा ने आपणे को खवाड़े। खवाड़े। एन राजा आपरो मन पोखे। पोखे। आपरी परजा नी। अच्छा। जका ने नौकर चाकरां ने घरां ने आपरे हाथूं जिमावे। जिमावे। जणा राजा री आत्मा धाप जावे। राजा हो जो रे आपां ने तो कांई नी भावे। अरे। गैस री बीमारी है। अरे। एन रोटी हामी मुंडो ही नी जावे। नी जावे। पण आपणी परजा है जका ने दोरी राखां हां। राखो। हमेशा हामी बैठा दरबारियां ने राजा माडी जिमावे है। जिमावे। जणा जान राजा रे जीव रे मायने सांयती बापरे है। बापरे है। तो हर राजावां रे आगे राजवेद वेता। होता सा। परमान जी राजवेद नी वे जेड़ी जड़ी बूटियां। लाता। एन सुवर्ण भस्म, मोतियां री भस्म। अरे। चांदी भस्म, लोहा भस्म। अरे। कई अणगिणती री दवायां न औखद करिया। करिया। पण राजा रे तो हाजमो ताबे आयो को नहीं। हमेशा हाबूदाणा री एक बाटकी खीर। खीर। उणे टाळ राजा ने कीं पचे कोई नहीं। बाई परमान जी, आठ पोर ऊं। आठ पोर ऊं। आठ पोर ऊं एक बाटकी खीर वे नी। हाँ। हाबूदाणा री। अच्छा। बा जीमे जिती ज जागा लाधे पेट में। अरे। उणूं बची दो कवा ले ले तो अजीर्ण हो जावे। अरे। गैस भरी जावे। भरी जावे। अर डकारा आवण लाग जावे। हमेशा राजा तो अरे एक बाटकी खीर रे अलावा। अलावा। अर शरीर में पचे को नहीं। तो परमान जी, लांठो राज हो। अरे। अर मोटो खजानो भरियो हो। अरे। पण राजा रो आपणे को उणियारो तो रांती वे जेड़ो। हो गया सा। तो जमू तो एक बाटकी खीर जीमे जमू बॉडी केड़ी वे। मोड़ी वे सा। अब राजा थाकोड़ो, आंखियां मांयने बड़गी है। बड़गी है। अर तक चूड़ी है ज्यूं बेवे जणा हिंडा खावती बेवे। हाँ, तिगियो खावती। जणा राजा एक दिन आपरे दीवान ने रंग महल में बुलायो है। बुलायो है। अर बुलान राजा दीवान जी ने कह्यो। कह्यो सा। के ओ दीवान जी। अरे। एक बाटकी खीर आटे अन राज रो परपंच है जको म्हारे कांई भाव पड़े? कोई भाव पड़े है। मैं तो खाऊं तो एक बाटकी खीर। खीर ही खाऊं सा, आगे जा। इणे बदले राज री कितनी टेंशन है। है सा। राजा वे जके ने राज रो, परजा रो। अच्छा। अड़ोसी पड़ोसी सीमाळा जो राजा वे। अरे। बारूं दोस्ती, दुश्मनी, संधि। अरे। देश रो धणी वे नी, बीने कई बातां होचणी पड़े। होचणी पड़े सा। जणा राजा कह्यो, जीमूं तो आगे जान एक बाटकी खीर। खीर ही हूँ। अर इणे बदले रे मायने भाई राज रा इता है परपंच है जको म्हारे कांई भाव पड़े। कांई भाव पड़े है। उणे बाद में मने भूख लागे नी। अरे। नींद आवे नी। अरे। अरे राणियां रो है जको भाई ओ अवाग मने आवे को नहीं। क्योंकि महल में जाऊं। अरे। भली खने बैठो भली रो। अरे। राणियां री हामी झांकीजे को नहीं। क्यों शरीर में गांठ है कोई नी। अरे, अरे। ताकत नहीं है तो महल में जाऊं, बैठो बैठो देखो भली। अरे अच्छा। राणियां एक एक ऊं सिरे। सिरे। अर शणगार करियोड़ी राजा री सेवा करने रे वास्ते घणी खपे। खपे। पण राजा कह्यो, भाई म्हारो तो करूं कांई। अरे। अर शरीर ही सही कहणो करे को नहीं। अन लोगां ने खावता पीवता देखूं नी। अरे। जणा भाई देख, अन मैं तो कंठा तक धाप जाऊं। धाप जाऊं। भाई लोगां ने जीमता देखूं। हाँ। अर हाथूं जीमाऊं नी। अच्छा। जणा मैं तो गळे गळे हाणी भरी जाऊं। भरी जाऊं, देख देख री। अरे लोगां ने देखो कितो पचे है। पचे है। अरे लोग किता हुक ऊं जीमे। जीमे है। किता हुक ऊं खावे है। खावे है। अर मैं तो भाई हाव ही भी राजा बणियो। बणियो। राजा बणन ई राज रो सुख कीं भोगियो कोई नहीं। अरे दीवान हाथ जोड़ परमान जी केवण लागो, अन्नदाता। अरे सा। आप टाळ दूजो राजा कुण बण सके? कुण बण सके? भाई थे ज राज रा अधिकारी हो। हाँ। अर बूढ़िया राजा साहब रा थां ज मोटा कंवर हा जण थाने ज राज मिलियो। मिलियो। अब दूजो राजा कुण बण सके? कुण बण सके? अर के भाई भगवान आळा ज्यूं राजा तो खाली बहाना रो भूखो होया करे। बहाना रो भूखो ही। थे तो राजा हो। अरे। ए राजा महाराजा तो बहाना रा भूखा ही हुया करे। हुया करे। राजा रे वास्ते तो आपरी प्रजा होरी रेवे नी। अरे। जणा दूजो राजा रे कीं चाहिजे को नहीं। राजा री तो रेत राजा रे आंगे ही आपणे को। अरे। अर खावण री बेगारी ज काढे है। अरे। अर जे राजा साहब खावणे पीवणो भी कीं नामून वेतो वे। अरे। तो आपां देखां गडूड़ा आठ पोर खेतां में उजाड़ करे। करे। अर आखो दिन खावता फिरे ने एक फुलको करे नी। अरे। उण हाथे पाछा भूखा रा भूखा। भूखा रा भूखा। भळे खेतां में चरे, आखो दिन करे काज वे। अरे। अरे एक फुलको करे न भूखा रा भूखा। भूखा रे भूखा। ज्यूं कहे नी भाई हाथ हूको न टाबर भूखो। भूखो। तो राजा हलो अन जीमणा में कीं सारको नहीं। हलो तो अन इली जीमे जको पीछे जणा पाणी निकळे। निकळे सा। मिनख में तो सूरवीरपणो होणो चाहिजे। अरे। राणी पाणी होणी चाहिजे। अरे। राजा तो हिम्मतवान होणो चाहिजे। अरे। घणो शरीर मोटो बधाई ले। हाँ। अर मांई रजमो नी वे तो राजा कीं काम रो कोई नहीं। तो परमान जी यूं करता करता पछे इतो के खाणो जीमे जणा शरीर तो दिनों दिन पैड़े ही जाए। अरे सा। राजा रे आंखियां रे हामी अंधळी होण लागी। लागी सा। अन वो तो पिलंग रे माथे आडो हुई गो है। हुई गयो है। अर आंखियां मीचन राजा केवण लागो। अरे। के भाई वे लोग किता बड़भागी है। अरे। जका लोग जितो जीमे अर जीमे जितो ही पच जावे। पचे है। के दीवान होळेक बोलियो, अन्नदाता। अरे। एन अपणा जिता वेद पुराण है नी। हाँ। वेद पुराणां रे मायने तो एराईज लिख्योड़ो है के आदमी ने जितो पचे नी। अरे। बितो ही खावणो चाहिए। चाहिए। नी भावे उणूं बत्तो जीमियोड़ो अति सरबत बरजंत है। हाँ। ज्यादा हर चीज हानिकारक वे। वे सा। तो राजा साहब, अपणे वेदां पुराणां में बड़ा बड़ा ऋषि मुनि हुया। हुया। बे आईज लिख्यो भाई आदमी ने भावे जितो ही जीमणो। जीमणो। अन राजा आधी पलकां उघाड़ परा। अरे। दो ही तीन ऊंडा निस्कारा नाखिया है। अरे। अर जिणा सुर रे मायने बोलिया। बोलिया। के दीवान जी, थाने तो पूरी टेम रे माथे पूरी भूख लागे है। लागे है। दीवान कह्यो, अन्नदाता, काई केऊं? अरे। अर मैं आपने कळपता देखूं नी। अरे। जणा बावजी हो, मारो ही खावणो पीवणो देखो। नहीं। मैं दीवान हूँ। हाँ सा। आप राजा हो। अरे। अर आपने यूं बोळा बोळा देखूं जणा मने रोटी भावे को नहीं। हमें परमान जी, अर वो दीवान कह्यो, अन्नदाता, थाने कळपतो देखूं जणा मने कीकर भावे रोटी। अच्छा। अन राजा है जको आपणे कूणिया रे माथे। अरे। अर पुण रा पाण ऊंचा वे परा। अरे। अर हूनी आंखियां होनल छतरी आपणे को ऊपर छात देखण लागा है। लगा है। अर थोड़ी देर बाद में बोलिया वो दीवान जी। अरे। कल यूं करणो कि 21 पंडितां ने निवतन बुलावणा है। बुलावणा है। अर बां पंडितां ने बढ़िया केसर बिदाम नेक मायने। अरे। बढ़िया चावळां री खीर बणावां। अरे। अर मारे हाथों बाने मैं जिमाऊं। जिमाऊं। जे कदाक मारे हाथों 21 पंडित ब्राह्मणां ने जिमाऊं। अरे। अर बे पंडित बढ़िया मने आशीष देवे। देवे। अर बांरे आशीष सूं मारे जे हाजमो सही हुगो वे। हुगो वे। अर बढ़िया रोटी भावण लाग जावे। अरे। तो पाछी बॉडी बण जा, शरीर बण जा। बण जावे। नियां दीवान जी, आपां तो घर घर ही बैठा हां। अरे। जे कोई पड़ोसी राजा रो जे राजा माथे अमन आईगो। अरे। अन री कन भगवान जे एक थापड़ी मेल दी वे नी। हाँ। तो मारू तो पाछो उठी जाई को नहीं। भाई राजा हावी तो निबळो काई काम रो। अच्छा। जको पंडित जी, मने होच आवे है। आवे है। जे पड़ोसी राजा कोई माथे धावो बोल दियो तो राज खोई लेई। खो लेई। नियां बढ़िया 20-21 पंडितां ने निवतन बढ़िया खीर जिमावां। जिमावां सा। अर बे आशीष देई नी जणा काई ठा मारी भूख चेतन हो जावे। हो जावे। आ कह्यो अर दीवान कूणिया आणी हाथ जोड़न बोलियो। बोलियो। के सा, ज्यूं अन्नदाता री मर्जी वे ज्यूं करां। करां। अन जे रावळो आदेश वे। वे। तो 21 काई, थे को तो 21,000 पंडितां ने जिमाई दां। अरे। अर अपणे खजाना भरिया, कमी कीं है कोई नहीं। के बातचीत रा इता जोर हुई, राजा रो तो हा ऊंचो चढ़गो। चढ़गो अच्छा। अन लातरियोड़ो वे ज्यूं बो तो पाछो हुय गयो है। कि 21,000 पंडित रो नाम हुणियो परमान जी। अरे। अर कह्यो सा, नौ कुंठी रजवाड़ा रो धणी है। धणी है। 17 राणियां रो भरतार पति है। अरे। अर हावी हूँ थाकोड़ा ने आड़ो डील डोल। डोले। ए राजा आकरो लागे को नहीं। हमें राजा आंख्यां मूंदर इण अजब संजोग रे माथे विचार करण लागा है। लगा है। पण हूने माथे आपणे को ऊंडो विचार रे मायने। मायने। अन अड़ूझे जितो राजा रो ठरको हो कोई नहीं। राजा ही विचार करे। करे सा। इतो मोटो देशपति तो राजा अर पछांटा 17 राणियां परमान जी। अरे। अब ए बातां करी परमान जी, झगड़ो ही राजा तो है जको अड़ूझाड़ में पड़गो है। पड़गो है। अन राजा रे आपरे मन मते छिटकाई। अरे। अर उणरे आदेश री पालना करणे रे वास्ते दीवान बठूं होळे सेक रवाने हुयो। हुयो। अर दूजे दिन चार एक घड़ी दिन चढ़ते ही अन राणियां वियोणु अडोळो रंग देखियो मेल रे मायने। मायने। अर देखर दीवान विचार करियो। करियो सा। राणियां री बिचारियां ने घणी सिणगार करियोड़ो। अरे। गेणा पेरियोड़ा पण मूंडा उतरियोड़ा। उतरुड़ा। दीवान विचार करियो रे आज राजा डील डोल में अर शरीर में बढ़िया वे। अरे। तो ए राणियां है जको भाई वो मोली मोली थोड़ी रेवे। रेवे नी सा। अर ओ रंग महल तो अडोळो थोड़ी दिखे है। अच्छा। अन दीवान जी आन राजा हूँ अरदास करी। करी है। के अन्नदाता, आपरे आदेश रे प्रमाण खीर रा पंडित अरे। अर दोनों हाजर है। हाजर है। खीरी हाजर है। हाँ। अर पंडित जी हाजर है। हाजर है। दीवान कियो, मैं खीरी बणवाई दी। बणा दी सा। पंडितां रे वास्ते 21 पंडित ही नियुक्त लिया। नियुक्त लिया सा। अन इण नाकुछ काम हारू आप है जको कांई फोड़ा भुगतो हो? भुगतो हो। जे आपरो हुकम वे नी। अरे। तो दीवान कियो, मैं पुरगारी कर दूं और बां पंडितां ने जिमाई दूं। जिमाई दूं सा। आ कयो रे के होना रा पिलंग ऊं। अरे। अन राजा उठता थका केवण लागा। लागा। के पण भाई दीवान जी, थाने ओ नाकुछ काम लागे है। लागे है। मने ओ नाकुछ काम लागे को नहीं। म्हारे वास्ते तो इणूं सिरे दुनिया में दूजो काम को नहीं। क्योंकि आज म्हारे हाथूं 21 पंडितां ने जिमाड़ूं। अरे, मोटी बात है सा। हाँ, थे थारे हाथूं जिमाओ, बा बात अलग है। अरे। मैं जिमाऊं म्हारे हाथूं, मने आशीष दे देवे। दे देवे। अर जे हाजमो सही हुयो वे तो राजा कयो, म्हारी बोडी बण जा। बण जावे। अरे भाई आपने कूं। अरे। अर मैं खुद तो पचाई नी सकूं। हाँ, हाँ। पण म्हारे हाथों पुरगारी करन कोड ऊं लोगां ने जिमाई तो सकूं। सकूं। अरे दीवान रो खांदो अपड़ परा न राजा जी अर धूजता धूजता बैठा हुया है। हुया है। अर हगळा पंडित एकण हाथे ही जोरूं खम्मा घणी, खम्मा घणी। घणी केवण ढूका है। ए हाको करियो तो राजा कीं दूजी अड़ोच रे मांई पड़ गयो है। राजा अड़ोच रे मांयने पड़ियो परमान जी। अच्छा। अर एकदम अणचेती हाक हुण राजा चमकियो। चमकियो। क्यों राजा री एड़ी बोडी जणा एड़ी बोलीस तो। बोली तो। बे पंडित जको पड़ियोड़ा क्यों पूछो बातां। अच्छा। गुदी रे मांई तीन तीन हळ पड़े। पड़े। ए बणियोड़ा पंडित शरीर रे मांई जोरदार। पड़ा पड़ करे। पड़ा पड़ करे न अणचेती हाकूं राजा चमकियो है। चमकियो है। अर चमकण रे हाथ ही टांगी खाई। अरे। अन राजा हेठो गुड़नाळू ही हो जिते पंडित कमर मूं झाल दीना है। अर झाल राजा ने हमाळिया। हमाळिया। अर पंडित भळे दूजी दूणे जोरूं। अरे। अर दूणे गळा खम्मा घणी, खम्मा घणी। करणे ढूका। अर बा घोख लगाई है। लगाई है। अर थोड़ोक हा खाई परो। अरे। अन राजा भळे धके बधिया। बधिया। अन राजा रे रसोड़े बे होना रा आसण लागोड़ा। पड़िया हा। सोना रा आसण, होना रा बाजोट। अरे। होने री थाळियां मांई चांदी री बाटकियां। अरे। अर बे 21 ही पंडित विराजमान होयोड़ा। होयोड़ा सा। अन राजा हरी बारी बा हगळा पंडितां रो उणियारो देखियो। देखियो, हम देख। उणियारो देखियो पंडित जी रो तो परमान जी एक एक ऊं सिरे। सिरे। ए शरीर में मचियोड़ा पंडा क्यों पूछो बातां। अच्छा। ओ बजरबट शरीर हुयोड़ो। हुयोड़ो। अर जे मुक्की ठोके नी तो ऊंट ने गुड़ाई दे। गुड़ा दे सा। एड़ा एड़ा पंडित देखिया न राजा थुथको न्हेकियो। न्हेकियो। बड़ा इचरज रे मांयने आंख्यां फाड़न राजा पूछियो। पूछियो। के भाईड़ा पंडा, मने आ बतावो, थे हगळा खावो कांई हो? कोई चीज जीमो? एड़ा शरीर बणियोड़ा पाडा वे ज्यूं। अरे सा। मैं राजा हूँ, म्हारे खावणी कमी नी, पीवणी कमी नी। कमी नी। अर आंख्यां देखो जको लागे मांयने हाज को नहीं। क्यों शरीर रो हाजमो बिगड़ गो? बिगड़ गो। खायो पियो अंग लागे कोनी, नी शरीर बणे को नहीं। पण थे आ बताओ मने, थे हगळा कांई खावो और कांई पियो? पियो सा। के एक पंडित बूढ़ो। अरे। वो हाथ जोड़ अर परमान जी केवण लागो। अरे। के सा गरीब परवर। अरे। अर खावणा पीवणा तो आप जैड़ा मोटा राजावां रा है। राजा रा है, मैं तो ही। मैं तो साहब गम खावां। मोटी चीज गम है। गम खावां न हबूरी पियां। पियां। जणा एड़ा शरीर बणियोड़ा है। बणियोड़ा है। बात बात माथे रीस गुस्सो करे जकां रा शरीर बणे को नहीं। क्यों वो तो खावे जको चीज जा। अरे सा। पंडा कयो सा, मैं तो गम खावां न हबूरी पीवां हां। पियो। अर पेट भरण रा अफाळा करां हां। करां हां। अन राजा एक जाचक रे गळे गिरणावतो बोलियो। बोलियो। के वो भला मिनखा, गम खावण री अरे। अर सबूरी पीवण री आ अटकळ तो मने हिकावो। हिकावो सा। मैं राजा हूँ। अरे। ए चीजां हीकूं जणा पछे म्हारे शरीर में री आवे कोई नी। अरे। री नी आई जण पर शरीर घणो ही बणी। बणी। पंडा ने कियो, मने आ तरकीब बताओ। बताओ सा। के कीकर गम खावणी। हाँ। अर कीकर हबूरी ने पीवणी। पीवणी। जणा पंडा देखर बोलिया, राजा साहब, ए थारा काम है को नहीं। नी। एर अन्नदाता, आप राज रा धणियां ने किण बात री खामी है? अरे। एर गम न हबूरी है जको तो म्हारे जेड़ा गरीब गुरबा लोगां रे वास्ते है। गुजारो करने। आ कयो, राजा गड़गड़ा सुर में बोलियो। बोलियो। के भाई मैं तो जाणूं, म्हारूं बत्तो गरीब उण दुनिया में कोई दूजो को नहीं। अरे मैं तो आगे आंती आयोड़ो हूँ। अरे। अरे थारी ए आपने कूं मेणियां म्हारे शरीर में घाव घाले। घाले है। अर शरीर में लूण जेड़ी खारी लागे है। लागे। बेटी रा बापा, अगर देवणो ही है नी। अरे। तो हाजमो बदनी मने आशीष देवो। आशीष दे दो थे। जको मैं थारा गुण मानूं। मानूं। जिंदगी भर थारो जस भूलूं को नहीं। जणा बो बूढ़ियो पंडित कुणिया हुदा हाथ जोड़। अरे। और कयो, अन्नदाता, एर आप काई फुरमावो? अरे। आप म्हारो गुण मानो नी, हाँ। तो म्हारा जीवणा में धिरकार है। धिरकार है। भाई मैं तो पंडित अर थे निवतो देन बुलाया थाने घरे। हाँ। एर मैं काई तो फरमावां न काई केवां। केवां। आप राजा हो। अरे। ए राजा ने मैं एड़ा कठे म्हारी भाई हासियत जको थाने केवां। केवां। एर आपरी खातर तो अगर म्हारो प्राण मांगो नी। अरे। तो ही पंडा कयो, राजा वास्ते जीव ही हाजर है। हाजर है। थाने म्हारो प्राण मांगो तो नटां को नहीं। आ बात की परमान जी ने, के राजा खुश हुयो। हुयो। ए राजा मुळकन केवण लागो। लागो। के भाई थारा पराणां हूं म्हारो हाजमा री गरज हजे को नहीं। छेवट तो म्हाने तो म्हारे शरीर रो डील रो करार है, वो ज काम आई। आई, दूसरो काम नहीं आवे। हाँ। अरे। एन आपरे आपा टाळ कीं दूजो हूक है को नहीं। राजा कयो, पहलो सुख निरोगी काया है। काया है। शरीर निरोगो वे जण हकरे लागे। लागे। एर हमें थे पांतरे माई बिराजो। बिराजो। ए मैं पुरकारी करूं। करूं। एर थे भाई हुकूं बैठो। बैठो सा, लेणो ले। देखो मैं थाने जिमावणा चाहूं। चलूं। अब राजा रो आदेश वेते ही परमान जी अगला पंडित पालगोदी मार परा बैठा है। एर कोई जणे जमी में रूपियोड़ी पुतळियां वे नी। अरे। ज्यूं जमी रे माथे थरपीज गया है। के दीवान आपने को अड़ात खावतो आयो। ठीक है नी? अच्छा। एन दीवान ओ चाड़ा दियोड़ी, माथे कड़ी लियोड़ी। अरे। एन आयो न राजा देखियो। देखियो। तो चांदी री मोटी एक लांठी कड़ाई ही। कड़ाई। अरे कना ताई भरियोड़ी खीर हूं। अरे। अरे उणे माथे काजू र दाखां र बिदामा। अरे सा। ए दो फाड़ बिदामा माथे पाथरी खीर रे माथे। माथे। अर बा खीर में केसर री होरम आवती ही। आवती सा। एड़ी खीर जको देखियो भूखो नी वे नी तो ही भूख छिड़ जावे। छिड़ जावे सा। ए राजा होळे सेक बोलियो। बोलियो। के भाई खावणो तो मोटी बात है। हाँ। मैं तो एने देखियो नू। हाँ। देखणा भी म्हारो तो पेट भरीज गयो है। पछे राजा लिलाड़ में हळ घाल न अचरज हूं पूछ्यो, दीवान जी। अरे। आ इती खीर केने रंधई हो? अरे। कड़ाई लियो भरान। भरान, इती खीर कोई करो? ए तो 21 पंडित है। अरे। आ खीर जको 100 जणा री निटे को नहीं। क्यों राजा तो एक बाटकी खीर जीमता। जीमता। जणा बांरे वास्ते तो कड़ाई लियो भरी घणी। घणी। जणा राजा कयो, दीवान जी, 21 जणा रे वास्ते इती खीर बणाई हो? बणाई हो थे। आ कई। अरे। एन राजा कयो, मैं तो फगत 21 पंडितां ने निवतण रो आदेश करियो। करियो हो। अरे गिणती रे इती ही लागे है, आ इती खीर बणाई किने हो? खीर बणाई दे दी। आ कयो और के बो बूढ़ियो पंडित हो नी। अरे। एर आन हळबो बैठो। अरे। एन राजा री बात सुणी। अरे। एर सुणन खने आयो। आयो। एर हाथ जोड़न कयो, राजा साहब, थाने आ खीर हली लागे? हली लागे थाने? ओ कड़ाई री हलो लागे थाने? हाँ। राजा कयो, मने तो घणी लागे। लागे सा। जणा बो पंडित नरमाई ऊं बोलियो। बोलियो। के अन्नदाता री बात ने ओढ़ो देवता, मैं भूंडो लागूं। लागूं। जे राजा कोप नी करे नी, हाँ। तो ये कड़ाई लियो खीर तो मैं एकलो ही चाट जाऊं। हमार राजा ने को कने बैठो और ओ पूरो कड़ाई लियो हबोड़न बताई दूं। बताई दूं। आ कई परमान जी ने राजा रे अचुंबो हुयो। हुयो। भाई एक आदमी। हाँ। एर इतो मोटो कड़ाई लियो भरियोड़ी खीर एकलो कीकर हबोड़ सके? अरे। तो पंडित री बात सुण। सुण। एन राजा साहब री आंखियां ऊंची लिलाड़ में चढ़गी। चढ़गी। एन पाछो खरान पूछियो। पूछियो। के काई पंडित जी, कांई बात के वो आ खीर थे एकला बोड़ जावो। हाँ। पंडित जी कियो, हाँ सा। एकला चाट साफ कर दे। एकलो भळे कह दियो, लारे खुरचणी छोड़ूं कोई नहीं। तो पहली बात आपने कूं, एन राजा रे एकदम तो रांटिया ज्यूं डीलो। हाँ। पण राजा ने रीस आई है। आई है। अर ढकणा री गळाई फड़फड़ावता केवण लागा। लागा। के थे हगळा ई जाणो हो। हाँ। के मने झूठ माथे बहुत चंडली छूटे। छूटे सा। राजा कियो, बाकी मैं हैंग सहन कर लूं, पण झूठ मने सहन वे को नहीं। जे आ खीर पंडित जी नी खाईजी नी, हाँ। कड़ाईलियो भरियोड़ी तो घाणी में घाल पिलाई दूंला। पिलाई दूंला। अर इण खीर आळे ज्यूं थारो ही कादो कढाय दूंला। राजा ने री आई। आई सा। कहे बेटी रा बाप एड़ी मोटी बातां करे। हाँ। एक मीनूं को आ कड़ाईलियो भरियोड़ी खीर खाईजे। वो खाईजे सा। ए राजा कियो, जे नी खाईजी तो घाणी में घाल पिलाई दूंला। पिलाई दूंला। हमेशा हगोड़ो बी पंडित ने खरायो। खरायो। तो आपने कूं दीवान कयो, खाया वो खाया। खाया वो खाया। इतनी खीर थोड़ी खाईजे। अच्छा। तान टेम में पंडित जी कयो, के सा जीम जाऊं। जीम जाऊं। राजा कयो, थे जाणो जितो मैं भोळो हूं को नहीं। हमें तो मैं प्रत्यक्ष प्रमाण देखूं जणा मने हाच आई। आई सा। पंडित कियो, तो जणा हामी बैठो, थाने प्रत्यक्ष प्रमाण देवां। देवां। अर बदो मोड़ो हुया तो आ खीर है जको म्हारे भळे अर कम पड़ जाई। पड़ जाई। क्यों हलो भूखो हो जाऊं, पंडित कियो, तो पछे आई कम पड़ी। अरे सा। राजा कयो, रे भाईला, ओ कांई है? मामलो। हाँ, कोई मिनख है के तामझाम है? अरे। ए राजा कयो, रे बेटी रा बापा, म्हारूं क्यों खमडोला करो? करो हो। म्हारूं मिसकरिया करणी जरूरत को नहीं। जे थे हगळई आ खीर री कड़ाई हबोड़ जावो नी। हाँ। तो यो आखो राज है जो थाने हमळाई दूं। हमळाई दूंगा। अर पछे राज करण रो मने हक ई है को नहीं। एड़ा एड़ा थे धरती माथे बैठा हो। हाँ। एक एक जणो एक कड़ाईलियो खीर जीम जावो। अरे। जणा म्हाने बाटकी खीर जीमणिया ने तो म्हाने राज करणे री बारी है को नहीं। हमें देखा देखणी केड़ा खेंडा हो। अच्छा। के पंडित भळे कुणिया उदा हाथ जोड़न केवण लागो। लागो। के सा, राज करणो तो आप जेड़ा हभागिया ने जो शोभे है। शोभे है। पण आ खीर बापड़ी रो कांई गुंजाइश है। अरे। अर म्हारे जेड़ा निर्भागी इत्ती खीर। हाँ। अर गळे अर आपने कूं ले परान मैं तो कड़ाई रे मुंडे रे चेपन खड़काईला। अरे सा। के राजा का बड़े हिलान केवण लागा। लागा। के नी नी ओ, म्हारी जाण में तो इत्ती खीर खावणियो किणी देश रो मोटो राजा होणो चाहिए। अरे। पण म्हारे हाथूं तो पुरगारी रो भाई, मने तो पतियारो ही आवे कोई नहीं। ओ कयो, थे हमें पुरगारी रो न कळाप केने करो? हाँ। तो को कड़ाईलियो है ज्यूं म्हारे आगे ज रख दो। अरे के हिरकाई दो। अरे सा। अबे पछे राजा किणी भाव ही नी मानियो। नी मानियो। छेवट पंडित जी ने ज आपने कूं अंधाता रे हाथां पुरगारी हरू करावण वास्ते मानणो पड़ियो। मानणो पड़ियो। पंडित जी कयो, कीं को सा, राजा के हाथूं जिमाऊं। हाँ। मैं थाळी में जीमूं। हाँ। अर थे आ चांदी री मोटी थाळी है, कड़ाई मूं भर भरन थाळी में आण दो। आण दो सा। क्यों राजा कयो, पछे है ज्यूं कड़ाई हूं जीमो पंडित जी जणा बात बैठे को नहीं। मैं तो म्हारे हाथ हूं जीमाऊं। अच्छा। पछे थे मने आशीष देवो। देवो सा। राजा नी मानी जणा पंडित जी कयो, सा कर दो पुरगारी। अरे। अरे उणने ऊपरा तो होना री थाळी हूं। अरे। राजा भर भर थाळियां। अरे। अर परमा जी खीर पुरतो गियो। गियो। अर पंडित जी तो चांदी री थाळी मुंडे चाढ़ परी। चाढ़ परी। अन खीर ने हबोड़तो ही गियो है। अरे सा, करूं है हारू। पुरता पुरता राजा रे परसीनो होण लागो। होने रुक गयो। पण पंडित जी तो बिचा हा खायो को नहीं। अरे जाणे उण ही की लांठी कड़ी वे। अरे। तो ही बा खीर है जको भेळी जीम जावे। जीम जावे। पंडित जी कयो, राजा, ई कड़ाई रो कांई होच करियो? अरे। एड़ी एक भळे वे तो खाली कर दूं। अरे। अर के बा कड़ाई रा तळा रे मांयने बा थाळी रगड़ीजण लागी। लागी। अर पंडित जी कयो, सा राजा साहब, हमें थे आराम करो। करो। थाने परसीनो आई गो है। अरे। थे आराम करो। अरे। अन आ कड़ाई है जको मन जिलाओ जको हावळ चाट अन साफ कर दूं। साफ कर दूं प्लेटफार्म। मांजण आळा होरी मांजी। अरे। साफ होयोड़ी वे नी कड़ाई। हाँ। तो पुरता पुरता ही राजा रा तो दोनों पुणचा जको थाका है। थाका है। कलाइयां दुखण लागी। अरे। अन राजा रे अळगो वेते ही पंडित जी तो ए निसंक भाव ज्यूं कयो नी। हाँ। जिवी कढ़ाई ने आपणे को चुतराई ऊं पूंछ भरी। अरे। अर चाट ने एकदम कर दी। पेट में हाथ फेर। अरे। अर परमानंद जी डकार खाई। खाई। डकार खाई तो कोई जाणे वो हांड कीकर धड़ूके। अरे। ज्यूं बा पंडित जी डकार खाई। खाई मोटी। अर कोई जाणे खेत मूं चरण हांडो निकले। अरे। अन वो कीकर धड़ूके। अरे। अन राजा इण भांत री डकार नी तो कदी खाई नी कदी हुणी। हुणी ही। अर जाणे कोई हांड धड़ूकियो है। अरे। तो राजा पहला तो भळे थोड़ो चमकियो। चमकियो। पछे चमका रे हमचे ही तुरंत एक बात भळे बताई। बताई। के पंडित जी थारे तो कदी कीं नी बिगड़े। अरे। पण मने लागे के थारे खीर खावण ऊं म्हारो पेट तिड़ जाई। तिड़ जाई। पंडित जी कयो, क्यों सा थारो पेट केने तिड़ी? अरे। खीर तो मैं जीमी। मैं जीमी, म्हारे असर आई। ए राजा के थाने देखूं पंडित जी जो म्हारो पेट तिड़ जाई। तिड़ जाई। पंडित जी कयो, थारो पेट केने तिड़ी, खीर तो हगळी मैं जीमी। हाँ, तिड़नो म्हारो चाहिए। हाँ, तिड़नो म्हारो चाहिए। थाने पाड़े बैठे बैठे रे आफरो कीकर आयो? कीकर आयो? राजा ने तो परमानंद जी देख देख नी आफरो आय गयो है। ओ पंडित जी तो पूगा जको खीर जीमी है परमानंद जी। अच्छा। ए राजा ने देख लो पेट तिड़ण लागो। लागो। पछे राजा तो पंडित जी रे चरणां धोक दे परा। अरे। अर विनती करी है। अरे। के सा जिण भांत इण कढ़ाई री खीर हंभाळी नी। हाँ। उणी भांत बाबूजी हमें राज थाने हंभाळणो पड़ी। पड़ी। अर कदास ओ राज छोड़ियां म्हारो हाजमो हुदरे तो हुदरे। हुदरे सा। राजा ने ठा पड़ गई के पंडित जी है। अच्छा। अर लोग निवता देवे अर खुला जीमे जणा देखो केड़ी खुराक बढ़िया। बढ़िया। कढ़ाई री खीर जीमे। जीमे। हो सके आपां ने राज रो न पाट रो न हलो होच नी। हाँ, जगह। इण होच ऊं डर ऊं आपां ने रोटी भावे कोई नहीं। ओ राज दे दां पंडित जी ने। अरे। पंडित जी राज करी न आपां थोड़ा दिन राज ऊं अळगा हो जावां। हाँ। जको जे कदास हाजमो जे हुदर जावे। तो हुदर जावे। ए शरीर बण जावे तो बण जावे। बण जावे। हमें सा राजा री परजा ही जको घणा ई थोरा करिया। करिया। पण बाजीलो राजा किणी भाव नी मानियो। नी मानियो। अरे आपणे को ओळबो देवता कयो। कयो। के सा मैं तो इता दिन हाव अबूझ रियो। रियो। जको ई घणो। अरे। अन हमें किणी कया रो मैं मानूं को नहीं। हमें भाई रे म्हारो अकाज नी करणो। अच्छा। अन ओ राज रो भाई डाळो है। अरे। जको म्हारे गळे रे मांयनूं पधराई दो। पधरा दो। अरे थे तो हगळा खावण पीवण रा लाभा लेवो। लेवो। अन मैं बेटी रा बापा अपज री मांदगी भुगतूं। भुगतूं। एड़ा राज रे लारे हाथ धोबा धूड़ है। धूड़ है। आ कह परमानंद जी। अरे। ए तठा उपरांत राजा एक बात भळे करियो। करियो। के आपणे हाथां पंडित जी रो राज तिलक है जको अर उघाड़। अरे। अन वांने राज रे सिंहासन बैठाया। बैठाया। राजा कयो मैं म्हारा हाथूं राज तिलक करूं। करूं। अबे के तो हाजमो रेवेला। अरे। के आ राजगादी रेवेला। रेवेला। जे राजगादी रे आगे हाजमो ही राख ले तो। अरे। तो थारी किती हित गई ही। हित गई ही। अरे माथा दियां ई राज दोरो हाथ आवे, राजा कयो। आवे सा। अरे उण पंडित रे तो आपणे को हाव हेल हेल रे मांयने, हळी हट रे मांयने राज मिल गयो। खीर अबोड़ी भी राज हाथ आई गो। आ गयो सा। अरे खीर खावणो एड़ो परचो तो आज पहली किणी मिलियो कोई नहीं। अरे उण पंडित रे वास्ते तो बा खीर भगवान ही बत्ती हुईगी। बत्ती हुईगी सा। तीजे दिन ही सिंहासन रो मद उतरिया ही अर खीर आळो राजा तो आखे राज में ढूंढी पिटाई। पिटाई। के भाई किणी वार तिवार। अरे। अन हरख उछाव रे मायने। अरे। कोई भी खुशी वे, कोई काम वे। हाँ। खीर टाळ अपणे कीं दूजी चीज नी बणावणी। नी बणावणी। जे कोई भी घर में खीर नी बणाई नी। अरे। तो राजा उणने दंड देवेला, होळी फांसी देवेला। देवेला। खूब कमावो और खूब खीर जीमो। जीमो। और बैठा आनंद करो। करो। ओ राजा तो पूगो जको बा पंडित जी राजगादी बाण। हाँ। ए राज तिलक कर राज हमळाई दियो। हमळा दियो। खुद आपरे अलग महल में रेवण लागा राणियां कने। अच्छा। हमें राज जाणे, पंडित जी जाणे। पंडित जी जाणे। पंडित जी रे परमानंद जी ताबे आई। आई। खीर जीमियो, राज मिल गो एक कड़ी खीर में। अच्छा। निया माथा दिया ही राज मिले को नहीं। अबे नयो पंडित राजा बणियो। बणियो। राजगादी बैठते ही ऐलान कांई करियो? हाँ। के म्हारो जित्ती बां में राज है नी। अच्छा। हर घर रे मांयने दूजी भली साग सब्जी कीं बणाओ। हीरो लापी कीं बणाओ, पण एक भोजन खीर तो हर घर में सुबह शाम बणनो चाहिए। फिक्स कर दियो। राजा ऑर्डर दे दियो। अच्छा। आं में आड़े पाड़े रा हगळा रजवाड़ा हा। अच्छा। अर रजवाड़ा में वो राजा। अच्छा। अन वो राज गिणिया दिनां में चावो वेगो। वेगो सा। के बा राजधानी की के खीर आळी। खीर आळी। वो राजा कियो के खीर आळो। हाँ, कड़ाई खीर जीमणी। कड़ाई खीर जीमी जको। अरे सा। अब राजा खीर रे नाम ऊपर प्रसिद्ध वेगो। वेगो सा। राजधानी खीर आळी, राजा कियो के खीर जीमणियो। जीमणियो। आं में राजा राज करण लागो है। लागो है। क्योंकि पंडित जी हा। हाँ सा। पंडित जी ने राज मिलगो। मिलगो। अर बठे रो मेन राजा हो जको राज ऊं अळगो वेगो। वेगो। अरे उण राजा ने तो खीर टाळ कीं दूजी चीज हूसती को नहीं। आं में सा राजा तो आपणे कूं बैठो खीज करे। करे। अर आपणे कूं खीर रो ईज आपणे कूं सुबह शाम भोजन। भोजन। अर जे कोई माथे रीस गुस्सो करे नी तो उणने धपान खीर जिमाड़े। जिमाड़े। अरे जिके थान मिंदरां रे मांयने दूजी प्रसादियां चढ़ती ही। अरे। बे सब पंडित राजा बणते ही बंद कराई दी। बंद करा दी। के पुराणी टेम में बलि प्रथा ही। हाँ, हाँ। अर लोग दूजा तीजा जीव जिनावरां ने चाढ़ता मिंदरां रे आगे। हाँ, हाँ। पंडित राजा बणिया पछे एड़ी आण दवाई दिराई। दिराई सा। भाई आज देवी देवता ने बढ़िया खीर बणा जिमावणी। जिमावणी। दूजी प्रसादी नी चढ़ावणी। नी चढ़ावणी। अन उठे खीर रो ईज पूजा पो चढ़ण लागो है। लागो है। ए राजा कियो भाई रे, खीर ऊं पवित्र ई संसार में भळे कोई चीज है को नहीं। हमेशा राजा रे रसोड़े दोनूं टेम खीर रा कड़ाव चढ़ता हा। चढ़ता हा। अन राजा रा विद्वान पंडित खीर बणावण रा रोज नित नया नया तरीका लावता। लावता। के सा आज साबूदाणा री बणाई ली तो काले चावळां री बणाई लो, पीरूं पतळकी हेवां री बणाई लो। अरे। आं में राज रा दूत अळगी अळगी भांत जावता। जावता। दूजा रजवाड़ा मूं भळे खीर बणावणा नवा नवा नुस्खा हीकन आवता। आवता हा। अन राजा रे आदेश रे मुजब राजा रे मिंदरां रे मांयने देवी देवता रे अर गाजा बाजा रे हाथे आरतियां वे, खीर रो प्रसाद चढ़ावे है। चढ़ावे है। अर खीर मैया री जय हो, खीर मैया री जय हो। अरे सा। अन राजा री गळियां गळियां आपणे कूं आवाज गूंजण लागी। लागी सा। राज रो खजानो खीर रे कड़ावां कड़ावां उटीजण लागो हो। लागो हो। अन राजा री सेना सारू दोनूं टेम अर खीर चल बणावता। अच्छा। अब पूरी सेना रे वास्ते राजा कह्यो खीर बणनी चाहिए। अरे सा। अब राज दरबार में नित हमेशा खीर री चर्चावां चलती ही। चलती। कोरी और कीं बातां नी, पूरी राजधानी में परमान जी खीर, खीर, खीर। बात चले। तो मोटा मोटा कवि आ बठे राजा रे अच्छा। कचेड़ी रे मांयने। मांयने। बे कचेड़ी रोज नवा नवा खीर रा दूहा बणावता। बणावता। अर खीर ने ज बिड़दावता अन खीर रा बखाण करता। करता। ए मोटी मोटी बातां, तो राजा कह्यो भाई मने बात हुणावो नी। अच्छा। उण बात रे मांयने खीर आवणी जरूरी है। अरे। बात एड़ी हुणावणी। अरे। के फलाणा राजा हा तो खीर जीमता, सेठ हा तो खीर जीमता, चौधरी हा तो खीर जीमता। अच्छा। बात एड़ी हुणावणी जके में खीर आवणी जरूरी है। आवणी चाहिए। हेंगों पहला। अब एक खासा दिन रे उपरांत राजा ने खीर रा हपना आवणा तो ढबगा। अरे। अरे इण सागे एक अचरज री बात भळे वेगी। होगी सा। के राजा री मनसा परवाण खीर रा कड़ाव चढ़ण लागा। लागा। तो उणी खीर री सौक ही दिनों दिन बढ़ती गिवी। अरे। पण रोज दांडा आगे आगे चीज जीमां। अरे। जणा पछे किताक दिन जीमीजे। बस जीमीजे को। मुंडे तो आवीजे। आवे सा। अर धीरे धीरे राजा ने खीर कम भावण लागी। लागी। अन होळे होळे खीर मुंडे आवण लागी है। लागी है। अरे उण दिन री कढ़ाई जित्ती खीर खायां तो ओझरी फाट जावेला। फाट जावेला। अबे खुद जको पंडित जी कढ़ाई लियो खीर जीम राजा बणिया नी। हाँ। बे होचे के भाईड़ा उण दिन तो जीमगो। हाँ। आज जे बित्ती कढ़ाई लियो पर खीर जीम जाऊं तो ओझरी फाट जावे। फाट जावे। अरे अबे तो होना री आपणे कूं दो एक ताळियां नीठाक भावे। अरे। अन टोटा रे बिचाळे जित्ती भूख चेतन वी नी। अच्छा। उत्ती आपणे कूं माया रे बिचाळे बा भूख ठाडी पड़ण लागी। लागी। क्यों राजा बणगो जण कने माया घणी। घणी ही। अर हली माया वे जण बस भूख ही कम लागे। लागे। तो उण दिन राजा जी हाव हाची बात फरमाई। फरमाई ही। पण खीर रे परताप ओ राज हाथे लागो। लागो। आ बात तो हात जलम ही पंडित जी भूले को नहीं। हमेशा खीर री बावड़ कम वी तो कांई वे। अरे। खीर रो गुण कीकर भूलीजे? नी भूलीजे। पंडित जी कियो, भाई खीर ने कीकर भूलूं? अरे। ई खीर रे प्रताप ही मने राज मिलियो है। मिलियो। पण राज री प्रजा हारू तो खीर रो एड़ो परचो आपने कूं आज पहली नी हुयो। नी हुयो। अबे मनसा परवाण लूखा सूखा टुकड़ा हाथा आपने कूं लाग जावता नी। अरे अच्छा। तो ही घणी हा। घणी हा। पछे खीर तो अपने ही कट्या हा, बा प्रजा बिचारी दिनों दिन काळ पड़ण लगा। लगा। राजा जी को आपरो खीर जीमे न मस्त रहे, प्रजा रो कुण होच करे? कुण होच करे? देखता देखता खीर रे प्रताप ऊं राज रा बांटका बांटका री जड़ा ही। हाँ, बोलण ढूकी। हाँ, जको बे हुळण लागी। अरे जा। अर कानी कानी लूट मार हरू होय गी है। क्योंकि राजा तो पछे बैठो खाली खीर जीमे। खीर जीमे। बस पंडित जी आ रसोईया करियोड़ा। अच्छा। अब बाने कांई ठा राज कीकर चलावणो। राज कीकर चलावणो, बे तो जीमण में राजी। राजा तो रहे खीर खीर में मस्त। अरे। अर कचेड़ी रा काम काज हगळा छोड़ दीना है। छोड़िया परमान जी, ने एरिया में चोर गाड़ी हुई। अरे। अबे लोग लड़ी झगड़ो करतो जेज करे नी, चोरी करतो जेज करे नी। करे नी। क्यों बाने ठा के राजा तो खीर जीमे मस्त रहे। अरे। बट कुण कमणियो? अरे। और असली राजा हो दंड देवणे लायक। लायक। जको जो राज छोड़ परो न अलग महल में रहवा लाग गयो है। हमें प्रजा रे भूखा मरणा रा दिन आया है। आया है। हमें परमान जी एरिया रे मायने धाड़ा दड़बा। अरे। अर चोरी चकारी रो धूसो बाजण लागो है। लागो है। अर धणी धोरिया रे आंखा से हेठे पीढ़ियों दबियोड़ी प्रजा ही। अरे। बा खीर आळा राजा री खुली छूट मिलते ही मार्ग भूल गया है। क्यों वो खीर आळो राजा तो किने नी तो दंड देवतो। अरे। नी किने सजा देवतो, जणा बठे लोग एक दूजे रो हंको मारणो बंद वेगा। बंद होगा। प्रजा रे मायने अजगता फैल गई। फैल गई। एक दूजे रो हंको माने नी। माने नी। एन लूटा खोसो मचियो तो बो मचियो। बो मचियो। एन मोटा छोटा रो काण कुरब कायदो। सब भूल गया। हाँ सा, हगळा री मामलो हो जको रफा दफा हुगो है। हुगो है। एन मथे मथे री मत न्यारी न्यारी घूमर लेवण लागी। अरे। एन रूड़ा राज री आंधी खेकाड़ू वे ज्यूं बाजण लाग गी है। तो एक राती आन राजा री प्रजा दरबार में एन हाको हाक मचान भेळी हुई। हुई। अर जोर जोर प्रजा कूकण लागी। अरे। के सा राजा जी तो खीर खावे। खावे। तो खीर जीमे तो भली जीमो। हाँ। पण म्हारे सारू तो लूण रोटी रो ई हांडो है को नहीं। तो राजा सुबह शाम खीर जीमे तो म्हारे प्रजा री टेम माथे हाक रोटी तो होणी चाहिए। होणी चाहिए। राजा जी तो प्रजा री परवाह ही नी करे। नी करे। ए बातां हुणी तो दीवान ही है जको आवगाब वेगो है। वेगो है। राजा सु मिलणे वास्ते नाटो। नाटो। तो रंग महल में राजा रा दर्शन नी विया। नी हुया। जणा दीवान नाटो नाटो रसोड़ा में गियो। गियो। आगे आंगणा में बिराजियोड़ा राजा जी खुद आपरे हाथों मोटी आपना कु खल रे मायने केसर घोटे। घोटे। खीर में नेकणे वास्ते। अच्छा। अरे दीवान पग झालन राजा अरदास करी। करी है। के अंदाता, राज री प्रजा है जिकी एकठ वेन फरियाद करण वास्ते आई है। आई है। के राजा केसर घोटतो घोटतो ही पूछ्यो, भाई केड़ी फरियाद है रे? अरे। अर केड़ी प्रजा है? अरे। प्रजा रे काई जरूरत पड़ी भाई? माऊ। हाँ, प्रजा आपरी खूब कमावो। कमावो। अर खीर खावो और बैठा आनंद करो। करो। खीर ऊं सिरे तो भोजन ई दुनिया में की है कोई नहीं। ए बातां करी जिन दीवान री आंख्यां जळजळी वेगी। होगी। और केवण लागो, अंदाता, पाणी बरिया ने तीन बर हुया है। अरे। काळ पड़गो, प्रजा मरे भूखा। भूखा। ए थे जको खाली सुबह शाम खीर में लागोड़ा हो। लागोड़ा हो। ए लो बाप जी, आ थे जाणो हो के जम ऊं जूझणो होरो है। अरे। पण मारवाड़ में काळ पड़ जावे। अरे। काळ ऊं बाचड़ो करणो बड़ो दोरो है। दोरो है। अरे खीर रा जबर परचा रे आगे तो बिरखा बादळ। अरे। अर काळ और पाणी रे बीखा री बातां। अरे। एन राजा तो थे तो मुदो चेतो ही भूलगा। भूलगा। ए बातां बोली, एर राजा कह्यो, दीवान जी, थे केड़ी पागल बातां करो हो? करो हो। खीर तो भाई है जको निकेवड़ा दूध री बणे। अरे। एर पाणी ऊं नूं कांई लेणो देणो? अरे। भाई पाणी नी भरियो। हाँ। तो पाणी नाडियां में घणो ही, बेरां में घणो ही है। हाँ, बठूं लार बणा दो। राजा कह्यो, पाणी ने की कांई जरूरत है? अरे। खीर तो प्यावर दूध री बणावो। प्यावर री बणावो, पाणी नेड़ो मत राखो। जणा दीवान जी हाथ जोड़ कियो, बाबजी, एर दूध है जको आवे कठूं? हाँ, पाणी बिना दूध ही को। हाँ, पाणी वे नाडा नाडियां में, गायां भैंयां पाणी पी जणा दूध वे। ओई। एर पाणी बिना दूध है कठे? कठे? आकड़ा झुरो झुरो दूध हूक गयो है। अरे आकड़ा रे दूध हुकण री बात राजा हावळ हुणी कोई नी। अरे सा। एन मुंडो मसको न बोलिया, हाँ, पाणी रे भेळ री खीर भाई रे मीठी लागे को नहीं। एर थे आज म्हारे हाथे खीर खावो। खावो। जणा थाने म्हारी बात रो पतियारो आई के पाणी आली खीर हकरी वे के बिना पाणी आली। अरे सा। अरे मने तो भाई रावळी हगळी बातां रो पतियारो है। है। आपां एकर दरबार रे मायने पधारण री। एर दीवान कियो, हालो तो खरी थे। अरे। है के एकर दरबार में पधारो। पधारो। प्रजा आपरी दर्शन वास्ते अड़तड़े है। अड़तड़े है। के राजा खीर री कड़ाई रे मायने केसर नेक। नेक। एर केवण लागा रे भाई म्हारे दर्शन ऊं एर खीर जितो आनंद थोड़ी आवे। थोड़ी आवे है। अबे तो पंडित जी राजा बणियोड़ा। हाँ। बे कियो प्रजा मने म्हारूं मिली। हाँ। म्हारो उणियारो देखियो कांई आनंद आई। हाँ। खीर जीमो के नी? हाँ। खीर जीमी तो की आनंद ही आई। आई। ए राजा पूछ्यो किताक जणा है? अरे। अबे खीर होठां लागिया। अरे। एर मती कह्यो दीवान जी राजी हो जाई। हो जाई। ए प्रजा आई नी। हाँ। अन हगळां ने खीर जिमावो। अरे। खीर जिमावो जणा राजी हो जाई। हो जाई। उण टेम में दीवान कह्यो, नी अंदाता, भीड़ इती है। हाँ। के आ रांध्योड़ी खीर है नी जको प्रजा रे टोपो टोपो ही पांती आवे को नहीं। अरे नी एकठ होयोड़ी प्रजा ने खीर री चावना है। है। ए तो के म्हाने तो लूण रोटी मिल जाई नी। अरे। तो ही घणी। घणी। इणे वास्ते थारूं फरियाद करने आया। फरियाद करने आया। तो राजा केसर रंगियोड़ा हाथ धो। धो। एन कह्या भाई जद तो प्रजा ने खीर रो मातम हमजावणो पड़ी। पड़ी सा। एर चालो म्हारे हाथे। हाथे। उणे बाद में राजा दरबार में आया है। आया है। एन प्रजा ने हमजावण लागा। लागा सा। के भाई घणी माथा फोड़ी हकरी कोई नी। हाँ। अरे पेट रा धबड़का रे आगे खीर रो मातम है जको प्रजा रे दिमाग में नी बैठे। नी बैठे। एन अध किचरिया आपरी गळे फूंपड़ा भरती भीड़ तो पाछी बिखर गी है। भीड़ कह्यो, ई राजा ने को अन भली भींत ने को बराबर। भींत री भींत। ओ तो सुबह शाम खीर जीमे न मस्त रेवे, इने ठा ई कोनी। ठा ई कोनी, राजा कोई। के भाई प्रजा रे कांई सुख करणो, हाँ। प्रजा रे कांई दुख है, कांई दुख नी है। अच्छा। तो क्या है, तो हमें एक कड़ाई रे बदले अने राज मिलियो। मिलियो। ए राजा तो खाली खीर खावण में हमजे, दूजो अने कीं ज्ञान है कोई नहीं। तो परमान जी उण टेम रे मायने राजा तो बे तो कोरो खीर रो महत्व बतावे। बतावे। प्रजा मन में विचार करियो रे, कांई केवां राजा ने, तो कीं हमजे ज कोई नी। अच्छा। ए दीवान ने मुंडा हामी जोई परो राजा होठां ही होठां में कीं गुणगुणायो। गुणगुणायो। गुणगुणा ने कियो दीवान जी, देख लो प्रजा है जको कित्ती मूर्ख है। मूर्ख है। एर केड़ो जड़मत मानखो है भाई। अच्छा। एन खीर रा महत्व री बात कित्ती मैं हमजाई। हमजाई। पण उण रे तो कीं हमज में प्रजा रे बैठी को नहीं। तो मने लागे भाई खीर जीमिया रे टाळ एर आं रे मायने अकल नी आवे। नी आवे। तो आज दीवान जी थे ध्यान राखो ना, आपणी प्रजा ने खीर ही खीर जिमाओ। जिमाओ। दीवान जी कियो, राजा कांई खीर जिमावां, प्रजा रे तो रोटी रे फोड़ा पड़े। पड़े। 3 बर हुया लगतो काळ पड़े। अच्छा। ए आन थारा आगे फरियाद करे, थां जको बी बात री परवाह करो को नहीं। उण टेम में खीर वाला राजा री हवा अलंगा ताई फैलगी। फैलगी। क्यों, बात तो वे परमान जी एरिया में फैलिया बिन थोड़ी रेवे। अच्छा। तो कोई भी आदमी देश रो राजा वे, हाँ। वो राजा खाली आपरी ज हकरा खावणा न हकरा ओढ़ना न पैरणा न घूमणा में लाग जावे। हाँ। और देश री न प्रजा री परवाह छोड़ दे नी। अच्छा। वो राज पछे घणा दिन चले को नहीं। राजा वो ही है जो खुद रे शरीर माथे ध्यान कम देवे। और प्रजा रे सुख दुख रो फैसलो लेवे, भाई प्रजा किण बात हूँ राजी है, हाँ। किण बात हूँ बेराजी है। हाँ। प्रजा री तो परवाह ही नी करे, खाली आपरे खावणो पीवणो होच राखे नी। हाँ। उण राजा रो राज घणा दिन नी चले। घणा दिन नी चले। एन बा बात चारूं मेर एरिया रा राजावां रे कने फैली। फैली। के भाई उण रियासत रो राजा हो जको तो राजपाट छोड़ दिया। छोड़ दिया। और एकांत महल में बैठो माळा फेरे, हाजमो होयोड़ो है खराब। खराब। एर बिचारो एक बाटकी खीर जीमतो हो। हाँ। एर एक दिन एक पंडित आयो, कड़ेलियो भर खीर जीमी। जीमी। एर उने जची के भाई राज तो एड़ो लांठो आदमी करनो चाहिए। करनो चाहिए। पण वो राजा आ नी होची के कोई कड़ेलियो भर खीर जीमणियो देश थोड़ी चले। देश को चले। राज थोड़ी चले। नी चले। हमेशा सुणियो जको ई राजा रे उण राज रे माथे चढ़ने वास्ते खमखमिया खावण लाग गयो है। ए पड़ोसी राज्य रा राजा कियो रे, एड़ो राजा है हमें गादी माथे। हाँ। तो राज हाव खोवणो होरो ही है। होरो ही है। एर जीतने वास्ते एड़ो खोळो राज भळे कद हाथा लागी। अरे। एर पड़ोसी राजा होचियो, हमें चावां तो राज खो सकां। खो सकां। एन छेवटे एक राजा उतावळो पड़ परो। अरे। एन राजा आपरी अणूती हूंस रे अपाणू। अरे। एन उण खीर आळा राजा रे माथे धावो बोल दिनो है। धावो बोलियो परमान जी, दीवान रे कानां उण धावा री बात हुणीजी। पहुंची। एर बात पहुंची न वो हड़बड़ायो वेन राजा रे कने आयो। आयो। तो राजा उण टेम में बड़े होना री थाळी में बैठो खीर अरोगतो हो। अरोगतो हो। अरे दीवान ने देखते ही बड़े कोड ऊं बोलियो। बोलियो। के दीवान जी, आज खीर कांई बड़ी नामी बणी है। हाँ। अरे खीर कांई स्वादिष्ट बणी है। अच्छा। अर एड़ी बणी जको थे खावता खावता धापो ही कोई नी। अरे। कह दीवान खीर आळी बात हुण परो। अरे। अरे बात अणहुणी सुणन केवे बोलण लागो, अंदाता। अच्छा। हमें खीर री थाळी रे बदले आपने एर खांडा री मूठ झालणी पड़ी। झालणी पड़ी। एर एक राजा है जको आपरे माथे धावो चढ़ाई करण आईगो। अच्छा। कियो बाबूजी, हमें खीर जीमियो काम नी चले। नी चले। तो हमें तलवार हाथ में लेवो। हाँ। परमान जी, दीवान कियो राजा साहब, ए थाळियां हमें ले ले। हाँ। एर चांदी री होना री थाळियां में खीरां घणी जीमी। हाँ। हमें खीरां हूँ काम चले कोई नहीं। तो के एक दूसरो राजा अपणे माथे चढ़ाई करण आईगो। धावो बोलियो। हमें तो खांडे री मूठ झेलो। अच्छा। एर आ खीर पचावो नी। हाँ। जणा मामलो बैठी। बैठी। निया ओ राज हमें रेवे कोई नहीं। आ कयो र के राजा निसंक भाव ऊं खीर बोलतो हो। अरे। खीर बोलतो केवण लागो। अच्छा। के सा भले ही चढ़ाई करो। करो। आपणे किणूं ही डरने री जरूरत है कोई नहीं। तो के कांकड़ रे गोरवे ठोड़ ठोड़ खीर रा कड़ाव चढ़ाई दो। चढ़ा दो। ए राजा रे हाथी आखी जकी सेना आवे नी, अच्छा। उण सेना ने भर भर थाळियां दे दो। एन भर भर थाळियां ने खीर ही दे दो। दे दो। जको खीर खावते ही बे हेम हेम ठंडा हो जाई। हो जाई। नी तो बे आपणूं लड़ाई करे। अच्छा। नी आपणे तलवारों मारे। मारे। हामला राजा री सेना आवे बिने हम मारां भाई भर भर थाळियां। एन भर भर थाळियां ने केसर ने एक खीर जिमावो। जिमावो। खीर जीमी नी जना पेट रा हळ निकली नी। अच्छा। पेट ठंडो वे जना अगले कह रे बिचारो तो राजा कितो अकरो है। अच्छा। एर आपणे थाळियां ने भराव खीर जिमावे। जिमावे। एर आपां जको इण माथे तलवारां लेन आया। अरे। ओ खीर आळो राजा की होची मती करो। अच्छा। एर आज डूंडी पिटाई दो। पिटा दो। एन उण टाणे आखा राज रो दूध भेळो कर लो। कर लो। डूंडी पिटाई दो भाई, अगला कोई घर में दूध नी जमावेला। नी जमावेला। सब दूध राजा कने पुगाई दो। पुगा दो। एर कांकड़ में कानी कानी कड़ाव चाढ़ दो। चाढ़ दो। जको ही आपणूं लड़ने आवे उने खीर जिमावो। जिमावो। कोणी राज खोवे कोई नहीं। जणा दीवान जी कयो, गरीब नवाज, आ मिसगरी री बेळा है को नहीं। तो के आपणे तो युद्ध रो सामनो युद्ध हूँ करनो है। युद्ध करनो पड़ी, भालो लेर खड़ो होनो पड़ी। हाँ। अच्छा। एन भाई आपणे को हामनो तो हामना रे हिसाब हूँ वे। वे है। जेड़ो हामलो हामनो करे बिना हिसाब हूँ। बेड़ो जवाब देनो पड़े। हाँ, अगले ने खीर जिमायो, वो अगलो राजा थोड़ी छोड़े। नी छोड़े सा। के राजा खीर में फूंक देवतो बोलियो, दीवान जी, थे ई भाईड़ा केड़ी बिलड़ी बातां करो वो। अरे। मने जुद्ध और चढ़ाई री बातां आछी लागे को नहीं। अरे थे ही एड़ी फालतू बिरथा बातां में क्यों माथो पचावो? पचावो। दीवान जी ने कियो, मैं ही खीर जीमूं। अरे थे ही खीर जीमो। थे ही खीर जीमो। अरे। अरे खीर चाखते ही थारे कळपता जीव रे मायने शांति मिल जावेला। मिल जाही। अर थे जाणो के मैं कदी झूठ बोलूं को नहीं। अब वो राजा तो एड़ी बातां करे खीर री। करे। माथे जको परमाण जी राजा री सेना चढ़न आई गई है। आ गई है। एनो दीवान कयो, अंदाता, आ खीर खावण री बेळा है को नहीं। एन राजा बिचाळी आखतो वेन बोलियो। बोलियो। के बेटी रा बापा दीवान जी, थे ही हाव बावळा ही हुया हो। बावळी बातों ही करो। हाँ, खीर खावण वास्ते तो बेळा कुबेळा अर देखीजे कोई नहीं। खीर तो जद कदी खाईजे नी, आछी ज लागे है। लागे है। अन राजा री इण समझ रे आगे दीवान धके कई विवाद करे। करे है। दीवान ने परमाण जी ठा पड़ गई के ओ तो राजा खाऊ पी रे कीं काम रो को नहीं। एन वो उणी बात अड़पड़ायो वे परो। अरे। एन राज री परजा रे हामी कूकियो। कूकियो। पूरी परजा ने भेळी करन कियो, मैं थे जे हिम्मत करो तो राज बचे। बचे। बाकी खीर जीमणिया राजा रे भरोसे राज बचे को नहीं। जणा परमाण जी परजा ने रीस आयगी। आई। एन परजा दांत पीसन बोली। बोली। के सा खीर खावण वाळा राजा रे एने सेवट तो आंको आवणो ही हो। आवणो ही हो। एड़ा हितंगियोड़ा राजा रे पग कुण बंधे भाई? कुण बंधे? ओ तो आयो गादी माथे बैठो न बैठो मारो केसन लेकन खीर जीमण लागो। लागो। एड़ा राजा रे बदले परजा कियो, मैं तो माथा पड़ावां को नहीं। ए ना, मैं तो हामी चढ़ण वाळो कोई राजा वे नी, बाहर चढ़ण वाळो। हाँ, बीं खातर। उणो साथ देवां। देवां। ओ तो के माथे चढ़ण आया जकने खीर खाड़ो। अरे। एने बिचारो दीवान तो राजा एन परजा रे बीचे भूंडो झिलियो। झिलियो। अरे ऊंचा भरती सेना तो आपणे को बदला रा गोट मोट। अरे बे सेना रा गोट उपड़ता ही जा। उपड़ता ही है। एना आधी रे हमचे बा सेना हार धमकी है। धमकी है। दीवान जी अड़पड़ायो होन भळे राजा रे खने नाटो। नाटो। क्यों देश रा धणी टाळ है जको उणो दूजो करार हो कोनी। हो कोनी। भाई दीवान री दौड़ तो राजा कने वे। हाँ, हाँ। पण देश रो धणी तो खीर रा हवाद में मगन हो। हो गयो। दीवान कुणियाणी हाथ जोड़ परोन फरियाद करी। करी। के अंदाता, बेरियां री फौज कांकड़ रे गोर में पूगी। पूगी। एर अजी बगत है। हाँ। एर कीं न कीं जुगत विचारो। विचारो। के राजा रे पाखती ऊभी एक रूपाळी डावड़ी पंखी हूँ खीर ठारती ही। ठारती। एन राजा खीर हामी टुक टुक जोवण लागो। लागो। एर बोलियो, भाई रे, मने तो खीर टाळ दूजी कीं बात हकरी लागे को नहीं। थे एकला ही फिरता दीवान जी क्यों छीजो? हाँ। एन मारे कने बैठ जावो, थे ही खीर हबोड़ो। हबोड़ो। बेटा आनंद करो। करो। खीर खावणो ऊंचो दुनिया में कीं सुख है को नहीं। के राजा री इन आपणे को अडब आस्था रे आगे। आगे। दीवान रो कीं जोर चलियो कोनी है। चलियो कोनी। राजा आपरे हाथां उने माडी खीर खवाड़ी है। खवाड़ी है। एर हचाणी खीर बड़ी हवाद ही। हवाद ही। बहुत अणूती बढ़िया खीर ही। खीर ही। एर दूजोड़े दिन आपणे को ऊजड़ खड़ती आधी रे उनमान चढ़ती फौज आई। आई। एर नगर रा परकोटे रे मांई बड़ गी है। अब देखो सेना आन गांव ने घेर लियो। घेर लियो। तो ही परमान जी वो खीर आळो राजा परवाह नी करी। हाँ, वो तो के खीर तैयार है। दीवान रे खळबळो वेगो है। वेगो है। एरो बावळो रे गळे हांपतो ही हांपतो रंग महल में गियो। गियो है। एन राजा रा पग झाल न अरदास करी। करी। किया बे पहला राजा नी? हाँ, हाँ। जकां रा पग झाल न अरदासा करी के अंदाता, गजब रा घर वेगा। होगा। फौज तो परकोटे रे मांई बड़गी है। बड़गी है। एर हमें किले रे मांयने आई काई आ देख लो। हाँ, घेरो घाते दौड़ो। के राजा आखतो वेन बोलियो, जद तो हाचाणी गजब वेगा। होगा। एन बोईड़ा मैं तो एकानी बैठो महल रे मायने। अरे। एर खावण पीवण में लागोड़ो हो। लागोड़ो हो। कयो सा राजा ने कयो जको तो कोरी थाळियां भर भर खीर पिए। एर खीर ही खीर पिए तो खीर ही बातां केवे। केवे। एर मैं जा जान घणो ही कयो पण मारो कहणो माने को नहीं। तो एड़ी नेक सलाह देवणिया तो कठी कठी मिलिया करे। मिलिया करे। अरे दीवान खातो खातो गयो। गयो। ए राजा अरदास करी न के वो राजा कितनी तो दांडा राजा हो। राजा हो। राजगादी रा मालिक, खट रीस आई। आई। अर खड़ो होयो, पांचूं शस्त्र पाती बांधिया। बांधिया। बांधर वो खीर आळो राजा हो बीं कने आन देखे, आगे बैठो थाळी में खीर लियोड़ो जीमे। जीमे है। राजा कियो, वाह पंडित जी, वाह पंडित जी। ये तो कड़ा री ध्यान राखी। 5 बर थाने राज हूंपन मेळको हुयो। हुयो। खीर जीम जीम खजाना खाली कर दिया। कर दिया। पण थारूं परजा रो भलो ना बुरी हुयो कोई। नहीं। ओ कियो, मैं परजा रो केने भलो करूं, मैं तो म्हारे शरीर रो भलो करूं। करूं। जको जीम जीम देख लो, शरीर पळके। पळके। ओ राजा चढ़ कढ़ रे माथे नाको करियो। करियो, दी आवाज। हाँ, बेलियां हो जावो त्यार। त्यार। सेना आयगी है। अरे। अन राजा री हाकल हुणी, शस्त्र लेन हंबिया। हंबिया। अन बा परजा जुड़ी राजा रे हाथे। हाथे। हाथे जुड़ी न बे जको जाडा जाडा पंडा नी। अरे। बाने कियो, लो, हमें तो गेडियां तलवारां न उठावो। उठावो। बर 5 हुया खीर जीमता ने आनंद करता ने। करता ने। ए कियो सा, कोई रसोई रो केन बुलावे नी। तो म्हे जान जी। तो जान म्हे खीर जीम लां। अच्छा। अर गेडियां तलवारां लागे मत बडो कुण जावे? कुण जावे? मौत तैयार नहीं हुई। दीवान जी कियो, बाबजी, ये तो खीर जीमणिया है। अच्छा। जीमकू वे जकां ऊं सेना पले कोनी। पले। अर ओ दीवान अन राजा अर बारूं ढोल बजायो। बजायो। अन दीवान जी रे हाथे परजा रे सेना आपणे को चढ़ी है। चढ़ी है। सेना चढ़ी न ठेठ नगर रे परकोटे आयोड़ा हा। अच्छा। जकी सेना कर मुकाबलो और पाछी खदेड़ न पाछी राजी हूं बारे काढ़ दीनी है। बारे काढ़ न पाछा ढोल खुशी रा बजाया। बजाया। बजार नगर में आया। अरे। अन गाम रा कियो सा, इण खीर आळा ने काढो काढो बारे। बारे। ओ तो कोरो जीमकू राजा कांई काम रो। अच्छा। तो के पाछा हागे राजा ने बाणो ए राज करी। अरे। जे महल मूं नी उतरता। हाँ। अर बारूं ढोल बजार सेना नी हमती तो राज तो गियोड़ो ही जो। गियोड़ो यो मिट जालियो। एड़ा ने राज दे दां तो राज हाम सके को नहीं। क्यों, शरीर मांई पतलो वे तो कांई वे, राजा में राणी पाणी होणी चाहिए। अरे। अन रोब होणो चाहिए। रोब होणो चाहिए। शरीर परमाण जी जाडा पतला हूं कीं नी वे। कीं नी वे। मिनख में रोब होणो चाहिए। अरे। के नी, परणी जदा परखिया धोळी आंख धणी। धणी। नशे टशे में हमजे कोनी, अणमें नीत घणी। घणी। म्हारो कंधो जूंझणो तीखी बारां जाय। जाय। खांडो कसोले केर में फिर फिर ढालू खाय। खाय। अगुणो पड़े कूकबो बंदो आथूणो नाठो जाय। जाय। तो ए तो जीमकू हा। अरे। जणो परजा पाछा बा राजा ने बाण राज तिलक करियो। करियो। अर बाने कह्यो, राजा, ए आगे कचेड़ियां में बैठा, थाने ज्ञान चर्चा भली हुणावो। अरे। राज आणूं वे कोई नहीं। जणा बाने तो पछे कचेड़ी रे मायने छोटा छोटा कोई काम हा। जगा दिया। जका ने माथे आपणे को नौकर चाकरी जगह नौकर चाकर बणाया। बणाया। अर वो राजा पाछो राज ने केवटियो। केवटियो। अन युद्ध न झगड़ो करियो, खून बायो। बायो। परसीनो करियो जकणूं राजा रो हाजमो पाछो रेडी हो गयो है। हाजमो रेडी होयो और पाछी बराबर रोटी भावण लागी। लागी। और 6 महीना में राजा रो पाछो शरीर बणियो। बणियो। जोरदार कपड़ा पेरियोड़ा, कुर्सी माथे होपे के वाकई में ही राजा है। राजा है। अन प्रजा आई आई सलामी करी, वाह रे राजा, वाह रे राजा। वाह रे राजा। वाकई में राजा एड़ा होणा चाहिए। होणा चाहिए। राजा कियो, मैं जाणियो पांच बरां ने राज हूंपन मैं कानी रहूं, हाजमो सही वेतो। होतो। के सा, राजा महाराजा रो हाजमो तो युद्ध करियो सही हुवे है। अन मैदान में परसीनो करियो सही वे। अरे। कोई महल में जान हूतो सही वे को नहीं। सब संसार में हिम्मत री कीमत है। कीमत है। आदमी मुखियो वे घर रो न वो घर रो सब काम धंधो छोड़। छोड़। अन दूजा रे टाबरां रे भरोसे घर भोळान बैठ जावे नी, घर चले को नहीं। आखिर मुखियो वे बीने हमाळणो पड़े जणा राज सही चले। चले सा। अन पूरी प्रजा ने ज्ञान मिलियो। मिलियो। के घर रो मुखियो वे बीने हमेशा सावधान रहणो चाहिए। अच्छा। पराया दूजा रे भरोसे काम करेड़ो परमान जी काम चले को नहीं। जणा राजा आपरी पूरी प्रजा ने सीख दीवी। दीवी सा। के घर रो मुखियो वे वो भाई टाबर केड़े होशियार वो। अच्छा। फिर भी आपरी नजर में काम राखणो, काम बिगड़े कोई नी। अच्छा। अन दूजा रे भरोसे कर परो काम न हुई जावा नी। अच्छा। तो राज वो, बिजनेस व्यापार वो, चाहे खेती वो। सब ठप हुवे है। हगळी चीजां ठप हो जा, बां मायने पछे फायदो न सार मिले कोई नहीं। तो सब श्रोता ने कहणो, आ बात केड़ी लागी? हाँ सा। कमेंट कर जरूर बताजो। बताजो। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो। हाँ सा। अर बात में हुंकारो दियो म्हारे परमान जी दूधवाल। हाँ सा। बात हुणता म्हारे होन जी दूधवाल। हाँ। अर म्हारे पूनो बाबो। अरे। वीर जी माठ साहब। अरे। रसोई म्हारे कुंभ जी सरकार रे। अरे सा। तो सा आप सबां ने केड़ी बात लागी, कमेंट कर जरूर कहजो, ने वीडियो ने लाइक शेयर करता रहजो।